जयति तेधिकं जन्मना व्रज श्रयत इन्दिरा शाश्वतत्रयी दयितदृश्यतां दीक्षुतावका त्वयि धृता सभा स्वां विचिन्वते सरदुदासये साधुजातस सरशिजोदर श्रीमुसादृशा सुरतनाथ ते सुखदासिका वरद विघ्नतो नेय किं वद विसजलाप्ययान् व्यालराक्षसान् वर्षमारुतान् वैद्युतानला वृषभयात्मजान् विश्वतो भया ऋषभते वयं रक्षितामः न खलु गोपिका नन्दनो भवान् अखिलदेहिनामन्तरात्मने विघ्नसाधितो विश्वगुप्तये शक उदेवान् सात्वतं कुले विरचिता भयं वृष्णिधुर्यते चरणमीयुषां संसृतिर्भया सर्वगुरुहं कान्तकामदं शिरसि देहिना श्रीकरग्रहं व्रज